संवसारांतले जिवीत 4 दिसाचे जिवितान व्हड जावंक चिंतालो शिकोप करून जाणार जावून व्हडलो शिकणार जावंक स्वप्न येतालो शिकपान तो खूब हुशार आसलोलो खेळांतूय चड पोरजोळटालो शेकी कॉलेजीन प्रोफेसर जावून सगळ्याक ओडसून मान मेळयलो सगातिताचो अनुभव देवाचो दिवंक ताका वावुरतालो विबाडून ओतमो संवसार जोर जिखलो मनशाक फायदो जायत कसलो उतरां इश्टाची काळजान ती रिगली जिवीत न्हू सोडून तो पावलो इनासलो योलान फ्रांसीस शावेराक देवाचो मजबूत सैनीक केलो बावटो क्रिस्ताचो हांवडो काळजाचो घेवन उदेंतीक पावलो मागण्याचो मनीस तो वाचलोलो चड रोजारान देवाक अणभवतालो अणभव तशीच विस्विता करून मनशांक देवाशी तो वाडटालो दक्षिण मालाकाशी कोण दिताना एकोस्तोरी येवन ताचेर शीण केलो तूं आसलोलो तर दुमोरची नासली आपलो बावा तुटायलो आयकोन ते रोडले सायबान करून मागले तूं जिवी आसा म्हूण पोरगोटले हे गोडोत कशें 3 दीस पोलांडले कूड मातयेन पुरल्यार तिणें सांगले फोंड उस्तून काडात चेडवाक भायर हाडात ते तुमकां जिवे मेळटले उतरां सायबाची आयकोन तो टाकली अनबा वाट्यांनी हे चिंतूंक नासले सायबान मागलेले बापान आयकोले चेडूं ते जिवे आसले सायबाच्या हातांतल्यान मिलाक पडून लोकान देवाचेर विस्वास ठेवलो एकाच जिव्या देवाक बोजूंक बावतिजमान क्रिस्ती धर्म आपणायलो सोगोट ताची ओडवी गायतालो पूण देवाकूच मोहिमा तो दितालो ताकाच वाकाडणी दिवंक जाय आमी शिकून ओतमे जिखतालो सोडून तो वैभव देवाचो अणभव देसांनी दिवंक भोंवलो आपले चिंतूंक ना विसोवूय घेवंक ना देवाचो मोग पोरगोटीत रावलो पवित्र कुर्ताची कुसूम ना दिली देवान आपलो मोग दाखयलो निसावा पात्रून मुकुटो दिवन इगोर्ज मातेन ताका सुरगायलो
मोग देखून आमचो गोंयांत येवन रावलो अभिमान आमकां व्हडलो तुज्याच भावार्थान रावोन एकवटान गोंयच्या सायबा मारता उलो दुस्मान पयस करून गोंय येदोर राखून तसोच एकवट आमचो